मैं आनबी आगा आन मुई देखबी चने कौन बापर बेटी आईसी आले चने नहीं मोर कमाइला दन के कौन पल नि आसी कर काईसी आल चन काओ तो पियानी देख तो मुई मिसा चन देखबी तोर दादी कमाई देला आज की रे हां तोर दादी कमाई देला আছে तोर दादी कमाई देला आज कि ना तेबे তুই মদ করে যাই করে বসি রে লুস মই কুলি বুতি করি করে আনলি ছে मोर कमाइला तोर के कोना काईसी तारे गमती কোন আই কাইছি हां তুই কমাই লুচ্ছে কি আর কোন কমাইলা তোর দাদি তুই কমাই লুচ্ছে কি দিনকে তুই ওলি পুড়ি করে মার পুড়ি উড়ি উড়ি বলতে লুচকায় আরে বে মই কমাই লিছে বলে বুঝছে আরে নি সব তাক কাই তেরলে রে গমতি হ্যাঁ नहीं आनी देख तो केनता कौन बापर बेटी आईसी आल चन देखबी मुई मिसा चन देखबी आनबिया करे गमती सालनी ताके गेपला मारोते ना निकरला आले मोर ना गमती नो आय आनबिया करे गमती नहीं तू आन की नहीं दे मैं आनबिया का काड़ा मोक करू रिसा नहीं करते आनबिया करे हां मोक रिसा कर लुसबे गाल के तोर भी यार तू तो भी केंदा की रोब रोबा हला परा डेंग मांडी बागटा गोड़ा आनबिया करे ए ओया ततना आनसी नहीं तू मी आन की ना मोई मिसा चन देखबी आनबिया करे गमती ओए बागटा गोड़ा आन चने मैं आनबिया करे ए बागटा गोड़ा मोक रिसा नहीं करते जोरी आनबिया का बेटू मैं आनबिया का जा अमर कोट जा बेटी बोल जोरी यार नहीं की माई जी आन जा आनबिया करे गमती सिउना उडर मार जानबी हां आन सोमे लुचे गारंटी आनबी ए रेंगा मोक रिसा नहीं करते मुई रिसा ले जानस काय गाल का ए दे देख रिसा नहीं कर तू तुम भी रोब रोबा आला परा आनबिया करे रेंगा बोस बुढ़ा सालनी आंटी पने डेंग मांडी ओया तोतना देखनी आते कायटा कर बुच्चे आइटा देखनी आते ओया तोतना उठ के नहीं पारी चे अपन सालनी आंटी पने सालनी रारी 12 सोमाल उसकी मोर 12 तो सोमाल के नहीं पार बुच्चे और सालनीर 12 सोमाल केंता आला रेगा देखनी डांडी काटला परा के जेबचे एक्सरसाइज करते रे गमती हां हाँ। सारू कोंता एक्सरसाइज एकला लोगर मार के तो संभाल के नहीं पारलुस और सान लियान ले रोदी की देसी तक निकु एदरे गमती काटा तो यार काटा कोई बे हां काटा को का नहीं साल नहीं आन उसका यान नहीं चंते कभी आनबिया करे काटा करबुस काटा करबी काटा कर नहीं तू यानी कर देख तो आनबिया करे तू यान गारंटी आनबी रे नहीं तू गमती यान की ना मुई मिसा देखबी तोर आयार किरा आनबी तोर तोर दादर किरा आनबी रे तू यान की ना मुई मिसा देखबे आनबी केंता आका। माई जाई आन बुसाल काय देखबी चने रे तोर परा कल्या मुई नहीं रे ए दे बोलुस डेंग मांडी ओया तोतना फोनरा टानबी हां आन की ना हां मिलवाई जा ए दे सिवना उडर गादा गादा हां गादा लाइच बोल जा मान तो चने देखबी अरे पण चालली आज पण नीलगिरी को ए गमती काटा काटा का मारलुस रे काट का कौन माइजी नहीं मारे काटा का मारलुस को कौन माइजी नहीं मारे काटा का मारलुस बोल केंता माइजी नहीं मारे तो के मुई माइजीर आतर माट कायतरे बने काटा हां मुई माइजीर आतर माट कायतरे नहीं भूल कर ले काय बुस निकाय काय टाका तू साल नि माइजी आन बुसाले कोई देखनी हां काटा कोई या बेच रे काटा करबुस रे काटा करबी
লাটা মুন্ডে হ্যাঁ লাটা মুন্ডা হাতে ঝাড়ু দিতে কে দে? হ্যাঁ চিংড়ি মুন্ডা তোকে আঘাত আছে কি তোকে আর না চাড়ি রে বদলা নেবি আকা তোকে আর না চাড়ি এ মোক দিশা নাই করতে মারবি দল দুটা জড়লা পর আরে মোটে না কল তোকে কি বুড়া নইলে তো ছাড়ি দেবে দুলাই তো ছাড় দেবে কে রে দেখনি তো লাজ কি লাগতা আছে देखनी एंती मन मारबुज की रहेगा बहुत से बूढ़ा नोइले मारबी रे यार मारबी मुई नहीं नहीं बोलवा तो की के पूरा करी देले की आया फिरेगा बहुत से बूढ़ा है मारी मारी मोराई देसी बेका आया मुई एबे केनताई करी रे बिबेकाया मुई कोन ओतना तोले आत्री कुड़े रे बिबेकाया ए गमते তোর বুবা মোর লাগি তোরা মোরলা রে কাঁদবি रेगा बहुत बुढ़ा डुलाई गोंडराय मारला रे आया তুই নিজর মে এই বাঁধনি করো। বলি লুজ রে আয়া এই তুই তোর পেটর বঞ্জাকে বিবাহ করি দেলুস কি আয়া মুই এবে কার মুখে দেখি করি রে এই বাঁধনি করো এ আয়া তোর বুবা মোর লাগি তোরা মোরলা রে কাঁদবি আস দেখনি কে নানা অবস্থা করি মারলা খায় পড়ে আয়লা কাঁদ রে গেতে কাঁদ চল কাঁদ মুই এবে কেনতাই করি রে বিবেকায়া এ দে আতরি কুড়ে জিবু সার রে বুস এবে চালনি আনবি বলছি চেকায়া
মই আরে রেঙ্গা বোঝ বুড়া কাজে নাই রিয়ে নিকায় আয়া যা উঠি যা দেয় পারা বটে রে মাগনি কোড়ো মই এবে কেনতা করিবে গায় কেনতা করবুস তা রাঁধবু তার খাইবুস রেঙ্গা বোঝ বুড়া কাজে মই নাই রিয়ে নিয়ে আয়া হ্যাঁ দে আইটা কাজে চমটু কর যায় রে বেলা বিবাহ করি দেলাস কি আয়া ই মধুয়া বোঝ বুড়াকে বিবাহ করি দেলাস কি আয়া কাম কেতা কাঁদবুস কাম এবে মই এ ঘুমতাই করি রে বিবেকায় আয়া এই গোমতি কেতা রসগোল্লা খাইলা পর লাগলা কি মোর আয়া বুয়া করে মই জিব্বে তুই রা করে তুই যা রে উড়ি যা হ্যাঁ মই গলে তোর তো কুতরি নাই পচারে কেতা না পোতা রে ইসিনা উড় তাকি অন কেতা পোতার ভাই পচার ভাই কিনা পচার ভাই রাত পোতার ভাই রে পচার ভাই কিনা মই জিব্বে তুই রা করে তুই যা তোর বুয়া বাবা রুটি দা হয় মই জিব্বে মোর আয়া বুয়া তুই রা কিনা কর ওদিকে পৌঁছ বুড়া নল মই জীবিতে রা কি নাই রে কোন তুই যাই করলুস রে গোমতি যাই তেরলি মোর আয়া বুয়া করে উমরগড় বাট যাই করলুস কাকা উমরগড় বাট যাই করলুস কি হয় কিনা যাই তেরলি জরিগা বাটাকে তোমার গাঁ জরিগা মত মোর কোট বাটে আয় হ্যাঁ हमर कोट बाटे आए उमरगढ़ बाटे जितना नहीं आएगी तो के मैं को जाने तो जरिगा बाटा को कर ले मार मुझसे कहता देखनी ए तेरे को मती ए गोरे तो नकी गोरा टूट चाड़ बुड़बार गोरा करू है हां बे रसाई फुसाई कर करे डाकी ने आइ के गोरे गोमती नहीं आसे मुझी भी आका ना जा मेरे गोमती नहीं तू তুই গলে মগে বাঁশি বাপ না মিলে রে मार मुझ कोई नहीं वे তুই গলে মগে বাঁশি বাপ না মিলে काय का বাঁশি বাপ না মিলে রে গোমতি हां अरे समय नीचे काय ज्यादा सिउना गुड़ा ए तो सुगुआ फोड़ेला टा निशा ना मिले काय का सुगुआ फोड़ेला टा रे सुकुआ पड़ाई लाटा हां हां केलता ला आइटा निशा ना मिले रे फोड़े हां नहीं मिलसी बोलते लुस्काय केलता ला वही दे बुच्चे ए तेरे गोमती आ काय और डर खाता कर कोई से नहीं। मारबा के ए तेरे आमी আর লাগা ধরা না উঠবে सोते नहीं मारुस काय না মারে রে तोर दादीर की रे তোরা আর কি রে গোমতি सोते नहीं मारुस काय মারম সুনা মারে आज तान मन चाड़ बुस काय মন ছাড়বি রে গোমতি सोते चाड़ बुस কত काय ছাড় দেবি তুই মন মুদা কাইবা পরা আলে মুই নাই আসি কত ছাড় দেবি রে গোমতি এ দে সালনি নাই আনুস काय না না রে এ দে শুনে সালনি নাই আন না না রে তুই যদি সালনি আনলুস বল নাই কি 20 সাল কাইবি নলে কোন পন্দে ডগাই কর মরবি না মরবে কাই সতে মরে রে আর মরবস কি তুই সালনি আনবি বললে আর কাই না না রে মুই আর গোমতি কেনতা করি গর রে বিতা বল আইটা কাজ নাই কিড়কি ইড়কি লাগাবেলা বিবাহ কর দেলাই কাই আমার আয়া বুয়া এ রে গোমতি কাইটা আমি আর লাগা ধরা না উঠবে ওই সতে মিশানি হ্যাঁ এ শিবনা গুড়া লগন কাই বল ভাই কাই বল ভাই লাগা ধরা এলে হ্যাঁ মদ কাই কর তার মাই যে কুটকুটায় না পিটলা বল ভাই আই টাকা তো লাগা ধরা না বলবি তোরে হ্যাঁ তুই জড়কি সড়কি বেলা মদ কাই কর আইলে কোন আই বুঝছি আইটা মধুয়া লগে তো পানির পটকা ফোরারি গিলাসে না যাইটা এবার কথা তো এলাবে রবে আর রবে। আলে জু বেল আর জু। বিষয় লাভ মাছ বেল বিষয় লাভ রে গোমতি। চিচবু চিচবু এত মিরে বান্ধে রে ওই গোমতি তুইড়ি বাদ কিনা আজু ওইয়াতে কাজ আলে জু
মন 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 থয় হেউনি মো জীবন খোঁজুছি মোরা যাবদন দেখুছি মু কেতে সপন তো ঘরে নেবু কেউ দিন সজাই তো প্রিয়া রতন বাঁধিকি তু গণ্ঠি বন্ধন বাঁধিকি তু গণ্ঠি বন্ধন মন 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 খাইবা পিবা যাইছি ভুলি মো সাথী যাইছি ভুলি মো সাথী মো আখির নিদ চরাই নেইছু অতি চরাই নেইছু অতি খাইবা পিবা যাইছি ভুলি মো সাথী যাইছি ভুলি মো সাথী মো আখির নিদ চরাই নেইছু অতি চরাই নেইছু অতি ধন রে ধন ধন রে ধন ଅଛି କି ଗୋପାଳ লিখন ଆମର ଯୁଗଳ ମିଳନ ଆସିବ କି ସତେ ସେଦିନ ଦୁବ କି ହୋଇବ ଚନ୍ଦନ ହାତରେ ଖସିବ କି ଜହ୍ନ দিশিব কি রূপা কিরণ দিশিব কি রূপা কিরণ মন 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 মন
କୋଉଦିନ ସହିତ କହିଲେ ମୁଁ ତାଙ୍କ ସହିତ ଜମା ବି କଥା ହେବିନି, ଜମା ବି ନୁହେଁ। अरे ए लिप्सा तमर कौन है? अरे मो सहित तू कथा हेनी कहीं? ନା ନା ମୁଁ ତୁମ ସହିତ ଜମା ବି କଥା ହେବିନି। अरे कहीं नुह? अरे ए लिप्सा मो सहित तू जमा कथा हेनी कहीं? ହଁ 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 ତମ ପରି ସତ୍ୟବାଦୀ ପୁରୁଷ ଏଇ ଦିନରେ ଗୋଟିଏ ବି ନଥିବେ। ପୁଣି ଦିନ 12ଟା ବେଳେ ସମାଧି, ସନ୍ଧ୍ୟା 4ଟା ବେଳେ ନା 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 ମୁଁ ତୁମ ସହିତ ଜମା ବି କଥା ହେବିନି। हो मो आसबार टे डेरी होगा बोली मो सहित तू जमा कथा हेनी। हाँ है बाबा है मो ते सरी मागुची। आई एम वेरी वेरी सॉरी। ହଉରେଗା ଆଜି ମୁଁ ତୋତେ କ୍ଷମା କରିଦେଉଛି। ଆଉ କୋଉଦିନ ଏମିତି ଡେରି କଲେ ମୁଁ ତୁମ ସହିତ ଜମା କଥା ହେବିନି। हाँ है प्रियांशी मु ते सरी मागुची। एमती आउ के डेरी करिबिनी। ହଉରେଗା हाँ ठीक अच्छे प्रियांशी एथर मो चौधरी छाती भी सही अच्छी भाई प्रेमर दुनिया रे। ହଉରେଗା हाँ ठीक अच्छे मो पाख खुआ। हेलो ए प्रियांशी हेतर मु अरे तो मन खुशी है तो? ହଉରେଗା ଆଜି ମୁଁ ବହୁତ ଖୁସି। हाँ प्रियांशी हेतर मु आसूसी कहीं ना तेने पुणी मोर बहुत काम अच्छे। ଏରେଗା ବେଳ ପାଇଁ ବୁଲି ଯିବୁନି, ସମୟ ସମୟ କଲ୍ କରିଦେବା। अरे पागली मु तो कौन भूली पारि कहीं ना 5 टाइम पाई राग पर जिते बड़े तू तीर मारिछु आते पुणी मु भूली जी। अरे पागली मु तो भूली पारिनी कहीं ना तू छु मो जीवन साथे। ହଉରେଗା हेलो प्रियांशी भीतर मु आसुची। ହଉରେଗା हाँ ठीक अच्छे बाय बाय ବାଏ ରେଗା ବାଏ ରେଗା। अरे महोसिल मौसमी और राखिले कालो रात्रि रो कालो ना घोड़ी। अरे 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 मो तो देखु जे घरे सब तो जगा। अरे सब बेले ए करे ताहारी रात चलु जे आउ ता बापा सब कथरे से पड़ा मो जगा को सपाट करी आसुंती। जमा भी बर्दाश्त करी पारुनी। आउ से पुणी हबो एक घर मुखिया मुखिया ना चलो क्या चल माय फट। आउ से तुदे एक घर मुखिया होई रहिबो तो अरे मो पोरागा कोन ता तोलिया होई रहिबे ना तो चाकरा होई रहिबो। ना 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 मो ए सब देखि केबे भी बर्दाश्त करी पारिबिनी। मोहिनी अरे हे मोहिनी अरे तुम्हें जानी काली हम कंपनी असिस्टेंट मत कॉल कहला आम कंपनी ए वर्ष लॉस अच्छी बोली तेणुक मो अकाउंट 5 लाख टंका उठाई हाड़ी। ताहेले भी कौन करिबो कहिला? वर्तमान आम कंपनी लॉस में घुसुची एबे कौन करिबो? मु भावुची तुम भाई चक्रधर सहित कंपनी को जाई बुली आसिले बोल होता ना कौन कौन मोहिनी? हाँ हाँ तुम ठीक कह। अरे तुम्हें मो भाई चक्र सहित जाओ आम कंपनी आड़ को ये बुलाबुली कर आसब। हाँ मोहिनी
ଚାଲ ଆମେ କମ୍ପାନୀରେ ଯାଇ ଆଖି ବୁଲେଇ ଦେଇ ଚାଲି ଆସିବା ନା କ'ଣ କହୁଛ? ହଁ ସୁରତ ବାବୁ ନୁହେଁନି ଆରେ ପୁଅମାନେ କୁଆଡ଼େ ଗଲେ? ଏଇଠି କୋଉଠି ଥିବେ ମୁଁ ଡାକି ଦଉଛି। ଆରେ ପଦଘା ରାଘା ଆରେ ତ ଡାକୁଛନ୍ତି ଯୋଉଠି ଅଛ ଶୀଘ୍ର ଆସ ରାଘା ଏ ଜଗା ରାଘା ଆରେ ତ ଡାକୁଛନ୍ତି ଯୋଉଠି ଅଛ ଶୀଘ୍ର ଆସ। ଆରେ ରାଘା नमस्कार बापा नमस्कार माँ कौन है माँ डाकिल कहीं হ্যালো এ মম আরে কଣ ହେଇଛି এতে বড় বাটি করে চিলাইছু কাইকে? ହଁ ଜଗା ହଁ ରାଘା ଆରେ ତ ଡାକୁଥିଲେ। ধর আরে কଣ ହେଇଛି এতে বড় বাটি করে চিলাইছিলে ডাকুছিলে কাইকে? ହରିଟା ରଖା ଆରେ ମୁଁ କ'ଣ କହୁଥିଲି କି ଆମ କମ୍ପାନୀ ଏ ବର୍ଷ ଲସ୍ ହେବାକୁ ବସିଲାଣି। ତେଣୁକରି ମୋ ଆକାଉଣ୍ଟରୁ 5 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଉଠେଇ ଆଣିଛି। ଏଇ ଟଙ୍କାକୁ ବଡ଼ ପୁଅ ଜଘା ଏବଂ ଜଗା ବାପା এই হঠাৎরে 5 লক্ষ টঙ্কা ଅଛି। এই ଟଙ୍କାକୁ ସେ ହାଲମିରା ରଖି ଦେଇଥିବୁ। ताले ठीक अच्छे बापा क्यों बापा ଆରେ ଆମେ ତ ମମ୍ ସେକ୍ରେଟାରୀ ସହିତ କମ୍ପାନୀ ଆଡ଼େ ବୁଲିକି ଆସିବୁ। କମ୍ପାନୀର ହାଲଚାଲ ସବୁ ବୁଝି ଆସିଲା ପରେ ଏଇ ଟଙ୍କାକୁ ଖର୍ଚ୍ଚ କରିବା, ନହେଲେ ଅନ୍ୟ କାମ ଦାମରେ ବି ଖର୍ଚ୍ଚ କରିବା। ताले ठीक अच्छे बापा देरी के बापा शीघ्र चलो तो बापा शीघ्र चलो तो ହଁ ଜଗା ଆରେ ସୁନ୍ଦର ବାବୁ ଚାଲ କମ୍ପାନୀକି ଯାଇ ବୁଲି ଆସିବା। তাহলে শুরু শুরু চাল তো না बापा शीघ्र चलो तो बापा ହଁ ଜଗା କମ୍ପାନୀକି ଯାଇକି ବୁଲି ଆସିବୁ। ताले ठीक अच्छे बापा ମୁଁ ଏସବୁ ଦେଖି ବରଦାସ୍ତ କରିପାରିବିନି। ଆରେ ନିଜ ସ୍ତ୍ରୀ ସାଉଥାଉ ଆରେ ମୋ ସାବୁତ ଜଗା ହାତରେ ଟଙ୍କା ଦେଇ କିଛି ଭଲ କଲନି ଅବିନାଶ। ଆରେ ପରାଘ ତୁ ଯଦି ଆରେ ସତରେ ତୋ ମନକୁ ଏତେ ଭଲ ପାଉଥିବୁ ନା ତାହେଲେ ସେଇ ଜଗାକୁ ଟଙ୍କା ଦେଇଥିବାଟା ତୁ କେମିତି ହେଲେ ବି ମୋ ହାତକୁ ଆଣିଦେବୁ ନା। হ্যালো এ ভাই अरे कौन कैला भगवान तो कौन कैला शैतान कथा कंटी बेईमान हेलो तू कौन भूली गलो? अरे तू जन्म दे छोट तू बड़ गलो तू मो हाथ धरी चलना शिखेलु। हेलो मम्मी मो तो कला धंदा बेपार कौन मो जाने। हेलो मम्मी टंकाटा सेना सही नहीं गला हेले सही अलमारी रो चाबी काटिटा मो हाथरे लो मम्मी। अरे राधा तू सत कहू ना? हेलो मम्मी हेलो मम्मी तू बोधे भूली गलु। अरे कथारे नाई लो मम्मी अरे मु भल तिले नंद लाला सुंदरे हरिहरी बेकरे तुलसी माला गोपर मधुर ताले आई मीन राधार लाला आउ किए जदि मो सहित विरोध करे तो तू मु करी दिए कियो बोलो। हेलो ए मम्मी सही टंकाटा जदि हो पादरे आनी गदई न देछि तो मते गई बुलो। ठीक আছে রাখা তাহলে আমি দেরি না করে আরে সেই বিষয়ে কথা বলতে হবে।
ଆରେ ମମି ସେଇ ଟଙ୍କାଟା ଯେମିତି ହେଲେ ବି ସେଇ ଶୁଣ ଆରମ୍ଭ ଜଗାତରୁ ଯେମିତି ହେଲେ ବି ଆରେ କଷେଇ ଆଣିବାକୁ ପଡ଼ିବ ମମି। ହଁ ରାଗା ତାହେଲେ ଚାଲ ଦିଗରକୁ ସେଇ ବିଷୟରେ ଆମେ କଥାବାର୍ତ୍ତା ହେବା। ଠିକ ଅଛି ମମି ଲେଟ୍ସ ଗୋ। ଲେଟ୍ସ ଗୋ ବେଟା। अरे आज को 8-10 दिन है मो लिप्सा देखा नहीं कौन है के जाने। अरे कॉल भी करनी कि अरे देखा भी करनी। अरे हाँ तांको बापा को तो बहुत करप्ट पारे तेणुक से कॉल कर पारुनी कि अरे देखा कर पारुनी। अरे ये तो लिप्सा आसला बोधे मुझे अपेक्षा करे। हाय जगा तमे केमिति अछ? जी अरे मु भल अच्छी। अरे तुम केमिति अछ? मु मजे बहुत भलरे अछि किंतु जगा तुम कथा ना मते बहुत मने पड़ुथिला। टिके न देखिले मो मन को कौन कौन हे जाउची। अरे मते भी अरे तुम कथा बहुत मन पड़ता ये लिप्सा ये। अरे आस न अरे आस मो हाथ रात मिसाई मिलवा आम प्रेमर नुहे आसना लिप्सा ई आई लव यू लिप्सा आई लव यू। ମୋ ଜୀବନେ ଆସିଲୁ ମୋ ସୁନା ବୋଇନା ତତେ ଛାଡ଼ି ପିଆରେ ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରେ ନା। ମୋ ଜୀବନେ ଆସିଲୁ ମୋ ସୁନା ବୋଇନା तते छाड़ी पियारे मो बंची पारे ना। नालियोलता सिंदूर आनी पाऊजी पिंदी देवी मो प्रियतमा दिशिबु तो सुंदरे नुहाबो रूपरे देई तू अड़णी साजी मोर राणी जीबुल मोगर जीबुल मोगर मो जीवने आसिलु मो सुना मोइना तते छाड़ी प्रियारे मु बंची पारे ना। तते छाड़ी प्रियारे मु बंची पारे ना।
সপনা মঙ্গলসূত্রକୁ ପିନ୍ଧେଇ ଦେବି ନାଗ ଗୁଣା ହାତରେ ଶଙ୍ଖ ଚୁଡ଼ି ଦେବି ଦେବି ଲୋ ମେହେନ୍ଦି সাত জনম পাই রতি দেবী সাত বিন্দি সাক্ষী চন্দ্র সূরজ আউ এ দশ দিঘ সাক্ষী চন্দ্র সূরজ আউ এ দশ দিঘ আকাশ পাতাল সাক্ষী ভূতল সাক্ষী সাগর ঝরনা সাক্ষী সাগর ঝরনা মো জীবনে আসিলু মো সুনা মইনা তোতে ছাড়ি প্রিয়ারে মো বঞ্চি পারে না তোতে ছাড়ি প্রিয়ারে মো বঞ্চি পারে না মিশিগলা দুইটি মন মিশিলা হৃদয় ততে পাই সবু কালরে করিবি বিজয় শুয়া সারি পরটে হই বিদেই বাদির কি সুন্দর লাগুছি আজি যুগল মিলন মমলি মাল তীরে লাগি ঝাম ছাতিরে মমলি মাল তীরে লাগি ঝাম ছাতিরে এ প্রেম আমর হইব অমর এ প্রেম আমর হইব অমর লেখিব ভবিষ্যৎ ঠিকনা লেখিব ভবিষ্যৎ ঠিকনা মো জীবনে আসিলু মো সুনা মইনা তোতে ছাড়ি প্রিয়ারে মো বঞ্চি
তোতে ছাড়ি প্রিয়ারে মু বঞ্চি পারে না। ଏଇଠି ଆମକୁ ଗପି ଗପି ବହୁତ ଲେଟ୍ ହେଲାଣି। ଆମକୁ ନିଜ ନିଜ ଘରକୁ ଯିବାର ଅଛି। କାହିଁକି ନା ତମେ ତ ଜାଣିଛ ମୋ ବାପା ଗୋଟେ ବ୍ଲଡ୍ କ୍ୟାନ୍ସର ରୋଗୀ। ଆଉ ମୋତେ ଟିକିଏ ନ ଦେଖିଲେ ମୋ ବାପା ମୋତେ ବହୁତ ରାଗିଯିବ। ତେଣୁ ମୋତେ ଶୀଘ୍ର ଘରକୁ ଯିବାର ଅଛି। ହିଲିପ ସେଇ ଆରେ ଏମିତି ଆରେ ଅସୁସ୍ଥ ପ୍ରାଣୀ ଏମିତି ପୁଅ ଝିଅଙ୍କର ସେବା ଯତ୍ନ ପାଉଥିଲେ ବି ଆରେ ବେଳେ ବେଳେ ସ୍ୱୟଂ ବିରକ୍ତ ହେଇଯାଆନ୍ତି। କାହିଁକି ନା ଆରେ ସେ ରୋଗଗ୍ରସ୍ତ ଆରେ ବେକୁଲ କଷ୍ଟରେ ପ୍ରଭାବିତ ହେଉଥାଏ। ଇଏ ଲିପସେଇ ଆରେ ମୁଁ ବି ତୁମ ଘରକୁ ଆସିବି। ଆଉ ତୁମ ବାପାଙ୍କୁ ଦେଖିଲା ପରେ ଆରେ ମୁଁ ମୋ ନିଜ ଘରକୁ ଚାଲିଯିବି। ହଉ ହଉ ତାହେଲେ ଶୀଘ୍ର ଚାଲ। ତାହେଲେ ମୋ ବାପା ଠିକ୍ ଅଛି। ସହିତ ମୁଁ କଥା କରେଇଦେବି। ତାହେଲେ ଠିକ୍ ଅଛି ଆରେ ଚାଲ। ହଉ।